देखो देखा देखा अच्छी देखा भाई ये आंब आंब आपण तो केवे देखि नथिबे एटा होछि आंब सुकुटा हाँ जाबे जाबे पहिले चलो बाटो नाही आया गोटे चली रहा वीडियो चल दूर दूर उठा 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 सागर देखि हम पाइली छी ए सागर केते गोटे दी प्योर देसी मोर मोर जो ये मोर रस्या नाम मोर रस्या नाम केनु ओळू देखिले एवढा मारी डायरेक्ट कोन ए भाई एडा चरा आमडा खाउची किए एडा मोटा मोटी हो तेरा एक मेरा दो इंडिया